जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 11 बज के 18 मिनट हो गए। अब दिन देखत हो कब ले हो गए, मोला डरवावत हे इसने मार मार के, लाग दी, मत कर, मत कर कहत हव, समझ नहीं आते हुए। अउ मैं हा नहा धो के हो गए हव तैयार। अरे बंदर को देखो, चिंटू पांडे को। कब आए हो आप गांव से? जांजगीर से कब आए हो? कब आए जांजगीर से, बता तो दो। दिख रहे हो? जांजगीर से कब आए हो? गाइस लोग को बताओ ना जल्दी, जांजगीर से कब आए हो? कल। ये नहीं बताता तो मैं ही बता देती हूँ। चिंटू कल रात में आया है जांजगीर से। छी, गोबर को मत छू। ये देखो गाइस, गोबर। हाँ। गाइस, गोबर, गोबर। दिखा दो गोबर को। ये दे गोबर, गोबर। मैं चिंटू नहा लिए है ना, देखा खड़बुसड़ा बैठे एक ठन। मत छड़ाक ले लग देता। हंसी हंसी काम नसी हो जाए। है ना बेटा? मिनियस बनाना, बनाना। मिनियस है। ये चिंटू का साइकिल मिनियस है, बनाना, बनाना। ये देखो। मत कर पन्नी, पूरा फाड़ मत। स्माइल करना है। तो अभी खाना उना नहीं खाए हमन, नहा धो के बस बैठे हव। मैं कपड़ा उपड़ा सुखो दिए हव। अब सब झन नहा ली, फिर एक साथ खाना उना खाबो। और आज सोचत रहेन कि करवा चौथ के शॉपिंग करे जाबो के, लेकिन तुहर मामा नहीं लेगव कहत हे आज। कब लेगबे? कल? कल नहीं, आज। कल लेगहूँ कहत हे, आज नहीं लेगहूँ। थ्रेडिंग व्रेडिंग भी कराए ल पड़ही, है ना? तब कल जाबो, आज नहीं जावन। अब आज खाना उना खा के फिर आराम। तो बाद में मिलथन आप मन से। और अभी तक मैं वीडियो अपलोड करत हूँ, बहुत बहुत ज़्यादा लेट हो जाथे वीडियो, है ना? अभी तक डलाए नहीं है, 11:20 हो गया, पता नहीं कब डलाही, आधा तक नहीं हुए हुए। अब कब डलाही तक कब फिर अपलोड करूँ, पब्लिक करूँ, पता नहीं। तो चला बाद में। संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे अउ पापा हा स्कूल डहर ले बाजार करके आहे, साग सब्जी लेके। अउ का का सब्जी लेके आहे, ओला मैं हा देख लेथव। खाई समोसा है काय, मैं हा ओला देथव करा। सुनसुनिया भाजी आहे, गोभी हे, ये गोभी हे, कुंदरू हे, बरबट्टी हे, सेमी हे, धनिया पत्ती, मिर्ची, नींबू और मेथी। बस इतना सारा सामान आहे मैं। तो चला मैं सब ला जमा लेत हूँ, है ना, छांट छांट के रखे। मुझे दोनों चाहिए, मुझे। नहीं, मैं डैड को अभी फोन करके बता दूंगी, दो मंगेगा। आपको मना किया। त संगवारी हो, बर सब सब्जी मन ले दे जमा डले हव, भाजी, सेमी, कुंदरू, गोभी, धनिया, मेथी, मिर्चा, बरबट्टी। बरबट्टी पहली, फिर मिर्चा, फिर नींबू और फिर समोसा। ये देखो संगवारी, मोर बाल ला। देख तो, मामा के बाल को देख तो बेटा। कान के कई झुमका बड़े बड़े वाले। तेरे नाम हमने किया है जीवन अपना। पसंद आया मामा का। कहाँ गए थे चिंटू? कहाँ गए थे घूमो मामा के साथ? अरे, मैं साइकिल चला। मन भर गया। हाँ। मामा, आप ना मुझे हीरो की तरह लगते हो, कहत रहिस हे। अरे मामा हीरो है, तो मैं कौन हूँ? मैं कौन हूँ चिंटू? हीरोइन हो गई। ओ चिंटू, ठीक है ना, ठीक है ना, कोई बात नहीं। ये तो खाली इतना मोबाइल में बिजी रहथे ना, मैं का बताऊं। तो चला सब ला जमा लेथों। मत ना जी, देख तो कैसे पूरा बिखरा दे हे भाई। अरे मोर चुंदी है। चुंदी। तो संगवारी हो, अभी हमन हा बरबट्टी के सब सब्जी मन ला जमा डाले हन, बरबट्टी के सब्जी बनाबो। एती बर बरबट्टी निकाल लियो और ढेंटा मन ला काट के रखहूँ। सुबह सुबह नहीं बनान, सुबह काबर के तिनपनिया भाजी बनही। देख ले चिंटू रोवत हवय। चलो तब काटत हन। बताओ ना, मम्मी कुछ पूछ रही होते। मैं कैसी लग रही, मेरा बाल कैसे लग रहा है? देखो, अचानक से मेरा बाल कितना बड़ा हो गया। मेरे को बहुत अच्छा लग रहा है। कैसे दिख रही है? एक नंबर। मेरा बाल अच्छा लग रहा है? बस एक नंबर लग रहा है। ये। फिर वो दे। मैं कैसी लग रही हूँ बेटा, बता दो सब। वो दे, मॉम कैसी लग रही है, बता दो ना। मॉम कैसे लग रही है, बताओ ना। का तोला खवावे पटवारी मैं। ए तो वीडियो ही बना रहा है, ये तो वीडियो ही बना रहा है। दिखाओ अपना मोबाइल में वीडियो, कैसे दिख रहा है, दिखाओ ना, दिखाओ ना। अब मेरा तो संगवारी हो, अभी रात के 8 बज के 36 मिनट हो गए हवय और हमन खाना पीना खा डले हवन, आलू बरबट्टी के सब्जी, है ना। चिंटू, आप खाना खाए हो? मुझे नेट चाहिए, मुझे। मैं नेट दूंगी, पहले बताओ, आप खाना खाए हो? नेट दो अभी। अभी तो खात हे। तो चिंटू दाल अउ भिंडी बचे रहिस सुबह के भुंजिया, ओमा खाइस हे, अउ हमन हा बरबट्टी आलू खाए हन, है ना बेटा? नेट चाहिए मुझे। तो चला, अब बाद में मिलबो आप मन से। अब सुते के टाइम हो गए हवय, ऐसे अभी सुतन नहीं, 10-11 बजे सुतत सुतत बैठे हन, टाइम पास होवत। अउ दीदी तो अपन बाल के पीछू पड़े हे, देखा तो ओकर बाल ला। मोर सपना रहिस हे तो ऐसे पूरा नहीं होय, तो नकली में अपन सपना पूरा करत हूँ। नहीं पता चलत हे मैं। हमर बड़े बड़े बाल नहीं, बड़े बाल के शौक लगथे, अउ जेकर बड़े बाल होही तेन मन संभाल नहीं सकत होही, बस वही बात करत हन हमन ह। कटवा देथे पार्लर में जा जाके कई झन मन ह। मोर बहुत शौक रहिस बड़े बाल के, लेकिन मोर शौक पूरा नहीं होइस, जबकि मैं कटवाऊँ भी नहीं बाल ला। नेट चाहिए मुझे। कैसे लगत संगवारी हो, बताओ, मोर बड़े बड़े बाल। एक नंबर। ऐसने करत हूँ मैं अपन। एक नंबर। अच्छा लगत मोला। एक नंबर। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। एक नंबर। चलो बाय और गुड नाइट बोल दो। नहीं बोलूंगा। नहीं बोलेगा तो नेट नहीं दूंगी। ये अच्छा चीज है, कम से कम जेखर नहीं है तेन अपन शौक पूरा कर। चिपकाए वाले भी आथे, ऐसे आधा बाल ला ऐसे ऊपर टांग के ऐसे चिपका दे और खुला रख, ओमा पता भी नहीं चला। खुला बाल वाले बरे। तो चला बाद में मिलबो। देख लो। एक नंबर। पूरा मिल के नहीं पता चला था। ये ज्यादा शाइन करथे ना ये। और मोर बाल इतना शाइनिंग नहीं है। देख सकते हो गाइस, कैसे बदमाशी कर रहा है ओदे चिंटू उधर। तो जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा और ये हरे तुहर मन के मामी। तो ये हरे टमाटर। पताल पउलत हवय तुहर मामी ह। अउ देखा संगवारी हो, सुकसी मछरी बढ़िया बढ़िया पातर पातर पताल ला पउल लेबो जी, है ना जी? खाओ जी। इसने वो एक झन इंस्टाग्राम वाला बनाथे बेचारा, मस्त बनाथे, बढ़िया वीडियो बनाथे। वो नाम नहीं पता, बाकी यादव हरे इसे लगिस हे। अउ भाजी कहाँ है? मैं मोर बर का भाजी है? तीन पान के। तीन पनिया भाजी बनावत हे, हाँ। चार पनिया। अउ ये अपन मन बरे बर, हाँ, सुकसी मछरी बनावत हे। हम खाबो भाजी, भाजी संगवारी हो, भाजी साग। हाँ, अभी चल सो के उठे हम, हाँ, वो 6:30 बजे सो के उठे हम। अब अभी 7 बजे है। 6:30 बजे तो मैं उठे हूँ। 6:30 बजे मैं उठे हूँ, फोन आइस हे त। 6:30 बजे तक उठ गए। का? तै हाँ। अब पता नहीं था कै बजे उठे हस। लेकिन 6:22 से या 6:25 ऐसे होते तो मैं उठे। तो थोड़ा देर बाद मिलबो हमन, है ना जी? काबर जी? हाँ जी। संगवारी हो, एती बर तीन पनिया भाजी बनत हे। अउ एती बर मैं भूंजी बर भी टमाटर, मेथी, धनिया, मिर्ची अउ मेथी और मिर्ची और प्याज। आज बने मछली जले की रानी। एमा टमाटर, मिर्ची और थोड़ा से हल्दी डाल देवा, काबर के थोड़ा बिसरइन पन आथे ना, तो दूर होही तेखर ले। चाय चढ़ा देवा गरम करे बर। मैं पापा पी डले हन।